نحمد ونصلي ونسلم على رسوله الكريم اما بعد اعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الذي خلق الموت والحياه ليبلوكم ايكم احسن عملا القران وقال النبي صلى الله تعالى عليه وسلم اكثروا ذكر ذم لذات الموت امنت بالله صدق الله العلي العظيم معزز مكرم گرامی قدر حضرت مولانا اعجاز احمد مصباحی صاحب वाइस प्रिंसिपल मरकजी इदार साउथ लवलिया व हजरत मौलाना मुफ्ती मुदस्सिर अहमद अमजीदी साहब प्रिंसिपल दारुल उलूम शाह हमदान पापुर श्रीनगर व हजरत अजीज़म हजरत मौलाना बिलाल अहमद अमजीदी साहब किबला उस्ताद मरकजी इदार साउथ लवलिया व अजीज़म हजरत मौलाना मुफ्ती अब्दुर्रऊफ वैसी अमजीदी साहब प्रिंसिपल दारुल उलूम दारुश्शिफा श्रीनगर व दीगर बावकार सामईन व नाज़रीन बुज़ुर्ग व नौजवान अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि तआला व बरकातुहू। क्या अर्ज मारूस करने ब्रोट कर वारस ये कहा तो गोश गुजार कि अगर किसी टाइम को वारिया काल देनस सो अगर ये से सोए की नीरत परवा शुन के पन पान शुन तान करूँ के टाइम गए सोए की नीरत साइन तरफ आसने कैसे ममानियत के या साइन तरफ आसने नागवारी इंतजार की बस अवकात इस मौल सब थोद ग क्या शासन बशरी तकाज मोद वतान तुम खोचन परवा चुन कह बासि सो थोद वत सो नीरत परवा चुन कह अल्लाह ताला कर सारे जजा खैर अता खैर वाजो तबलीग ज्यादा मजलिस ज्यादा जीठ कह मगर दूर दराज अलाक पे वन अहबाब मुहिब चेतन आमित अश्तियाई तहरीक साउथ अलिया जम्मू कश्मीर की मरकज पे मरकज दारा साउथ अलिया अनंत नागस मज और बेचस बिलखसूस ये स दारुल उलूम शाह हमदान प्रिंसिपल साहब श्रीनगर पापर पे यम तनो रफीक और शरीक काउंसिल खास अक शरीक तो मेम्बर मुफ्ती अब्दुर्रऊफ साहब यम सहस दया रिश्त खास रिश्त दोस्तान यारान और तथ सास दीनी तो ईमानी रिश्त उस रिश्त अलहमदिल्ला यमन सीस बची हंदिस बाब साहबस सी बरदर तम सीनी रिश्त यह बोड रिश्त यह जन अगर वनक नजर त्रो ज्यादातर अफराद आई ये अमी रिश्त सह गो दीनी रिश्त अड़े वह नस्बी रिश्त फनी रिश्त अड़ आए तमि रंग लेकिन ज्यादातर अगर वो ज्यादा रिश्त करीबी रिश्त सह इस्लाम रिश्त सह दीन रिश्त या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि हकुल मुस्लिम अलल मुस्लिम सित्ता एक मुसलमान के जो हक दूसरे मुसलमान पर है तम अहम तरीन हक सह गो ये तमिस कह गम तो मुसीबत परेशानी वाति तम सात तमिस शान ब शान रूजित इजहारे तजियत इजहारे हमदर्दी करूँ तो सोई हक अदा करने खातर बजाती तौर पर अवलन इमन और दोईमी पात तहरीक साउथ जम्मू कश्मीर के तरफ और शरी काउंसिल अहल सुन्नत वल जमात के तरफ मुफ्ती अब्दुर्रऊफ साहबस तजियत कर पेश और बिलखसूस बाबस बजा ये या यम बरदर बजा यमन पन्ने तरफ तजियत पेश कर अल्लाह ताला सिंदिस दरबार मज दुआ कर कि परवरदिगार करें इन सब्र जमील अता और यह सन मरहुमा हमशेर परवरदिगार करें तमिस लहर लहर जन्नत अता करवट करवट कर जन्नत अता तिकाज इस्लाम बोड़ बार दर्स तो तलीम दि सह गई यह कि हे मुसलमान ऐ कु मुसीबत वाति ऐ कु गम त वाति तम सा ना अपन ऐसी सह वात कह इस खिलाफ तालीमात इस्लाम आ नाचे खुदकुशी कर बल्कि ऐ कूत गम वाति चाहे बोड चीज सब्र किस दामन तम सर यह तलीम दि रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हयात मुबारक यस वो चाहे मक्की जिंदगी या मदीन जिंदगी ये तमाम जिंदगी मुसीबतन परेशानियन तो गमन तो हमन पे मुश्तम गाय नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वन माज हंदिस बतन मुबारक पे तो मल सून साय वतन कल पे दुनिया मज तशरीफ अन वन शन अठ रतन हंद ग तो माज हूं साय कल पे वतन वन क्या दह रतन हंद ग अति पे बड़ब साय त वतन अलगरस यके बाद दीगरे यके बाद दीगरे ये निका कर क्या वरी ग तो खास मोनिस तो गमखार खदीजतुल कुबरा तम इंतकाल कर अगर वो तम पे क्या जनाबे अबू तालिब तिम सरपरस्ती कर तमो कर इंतकाल
امہ مزید تہ اگر وچھو دشمنوں کی طرف ظالموں کی طرف ہر وقت ہر جگہ چاہے وہ مکہ کی گلیاں ہو یا مکہ کے میدان ہو چاہے خلوت شاہ یا جلوت مسرا ہر وقت اگر اس نبی پاک صلی اللہ علیہ وسلم زندگی تو حیات مبارکہ مطالعہ کریں گے پوری مصیبتوں تو غم و ہم و مصیبت بھرت لیکن تعلیم دے تک پنن امتین اے امتیو سن لو تو اے کست گامی تو اے کست مصیبتی تو اے کست پریشانی تو اے شو اجر تو ثواب کا صبر کرنا تو سائے تعلیم تو سائے تلقین چیز کرن یقینا اولاد گزرن بچ سن انتقال کرن یقینا نشاط عظیم دکھا عظیم مصیبتا پریشانیا بوان ممکن یمن محترمن ہتاس تو کے شوادن تو کے چشموں کی نوش وادن یقینا نشو گاما دکھا پریشانیا اللہ تبارک و تعالیٰ سن کرو دعا رب ذوالجلال کرین من اجر عظیم عطا اور اد غمس تو مصیبت اس پٹ کرین من حوصلت ہمت عطا ان جے اس پنے سی وقار مہمان حضرات انتہائی انتہائی اطمینان سان تشریف ماشاءاللہ یمن تش ویلکم کرن خوش آمدید کرن پروردگار کرین یمن تش جزائے خیر ان جے اس پنے محترم احمد شفیع صاحب انتبہ کے برومت ولی شفیع صاحب اللہ تعالیٰ تہ نیز حاضری تہ قبول پروردگار کریمن تہ جزائے خیر عطا یم تہ سپدے ونکین یتھ حاضری تہ مجلس مز یتن شامل حال پروردگار تھی من امن و سلامتی سان تو مختصرا کر وارس یہ کہ اسلام نیشنل اس من موقع پر ہم وقت تہ آئے گئے سو گئے صبر کس دامنس تھا کریں تو اس تہ یس رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم حیات مبارکہ یا صحابہ کرام نے بخاری شریف حدیث پاک ہاں کتاب الجنائز اس اندر مشہور صحابی رسول حضرت سیدنا ابو طلحہ رضی اللہ تعالیٰ عنہ یمن چاسن لکوٹ فرزند اس گھر پنہ گھر واجن ام سلیم نش تھومت آئے ات گھر پنہ سفرس نیرن سفرس نیرن بروٹ یہ پن عزیز پن لکت جگر یہ لکوٹ بچہ بیمار تھا پنہ گھر واجن نش ہے بہ نیر سفرس امس تھی نگرانی امس تھی نظر الغرض ابو طلحہ انصاری گائے سفرس سفر دوئے چند دن کے بعد یل واپس آئی شامن وت ابو طلحہ گھر پنہ خاندارن تو گھر واجن میری شریک حیات مے ون سو بچہ اس بیمار اس تمس کیا گو خاندارن یل وچ وارہ دوئے آو خاندار گھر وارہ کل صاحب شامن گھر ام کور عرض میں سرتاج عرض حاج یت کن یت سو اولاد سون اس تمس حاض میلو آرام قد ہدا نفسو تم سون جان مبارک تم سون نفس تمس میلو سکون اطمینان ابو طلحہ سمجھ سوز بیمار تمس ون سکون یم نو دلس مراد ساز ہو زند مگر تمس میلو اصلی آرام کس آرام دنیا کو ٹینشن نش میلو آرام تم کو انتقال مگر این دت نمس ظاہر کرنا الغرض حدیث پاک کے الفاظ تمو کر خاموشی ابو طلحہ انصاری خاندانی پانن پان سجرون تو تیار کرن خاندار سنج گئی قریب اور رات روز بوز نزدیک صبح ووت غسل کر مسجد نبی اس مسجد تھی راو نماز پڑھنے خاطر شریک آیا تو دام نہ تھا دبنس میں سرتاج میں سارس ونی واس کیا دبنس اگر اللہ تعالی ان سے مش کا کوئی سے انسان سے امانت تو رات اس دو نور مو نور دو رات پت میں سے واپس سے چگسا مشکل چگسا گرا دبنس نہ اگر میں نش امانت تھا کا پد بہ واپس سے بدمس واپس میں گس مشکل الگر اس دبنس تل چھم ارس اللہ تعالیٰ نو ثن شاخ چیز امانت تھومت چون اولاد یل سے کال آوک چانہ یہ بروٹی اس تمس انتقال تمس گو انتقال تو پروردگار نے سو امانت واپس سو چکا رس یل ام بوس ابو طلحہ انصاری ووت مسجد نبی اس مس فجر نماز کرن نبی پاک صلی اللہ علیہ وسلم پتین ادا آئے کرن ارس ٹاٹ نبی صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم ناز واقعہ گو یہ کن میون اولاد سو سخت علیل تو سخت بیمار مگر میں نے ان برونٹ اشتم انتقال کرن مگر میں نے گھر واج ام سلیم ناز کر صبر تم ناز کر واہ ویلا کے تم ناز کر صبر کس دامنس تھا صبر اعلیٰ معیار دتن انجام اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے یہ جب سنا آئے کر دست مبارک تمن بلند آئے فر اللہ بارک لہما فی لیلتہما پروردگارا یمو کری چانی رضا قدر صبر یمن دیات روز برکت روایت کے اندر موجود ہے کہ اللہ تعالیٰ نے اس صبر کی وجہ سے ان کو ساتھ نہیں نام اولاد عطا کی ہے سب کے سب قاری قرآن حافظ قرآن الغرض استمنو یہ بکر عرض یمن یقینا اولاد سن دکھ ازائن مولی آکھ ازائن موجی آکھ یہ موقع چشموں کی ناس وطن یہ رسول اللہ صلی اللہ تعالیٰ وسلم فرزند ارجمند تمو مز اک اولاد امس ناو ابراہیم بن عبد ابراہیم بن محمد ابراہیم بن محمد اس اردہ رتن ہند بچہ
और तमसाद गो एक प्लेट सख्त अलील नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाने साहब इकराम तिकाज सो अब्दुल्ला इब्राहिम बिन मोहम्मद उस तम रक्ष त्रोम दौद चै त्रोम मदीन नबर की जाए पद गई नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खबर तिम छ सख्त अलील बीमार मरनस करीब नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाने साहब इकराम सूत दोपनस मे सू मोन बचु बीमार मरनस करीब शायद बह ग खबर तेम बहम खबरा तेल वो वो तथि आखरी मरहल मज तेस जू नेरन अमा ये जू नेरन नेरन गो दरमियान नबी पाक सुन चश्मानी मुबारको किन गो ओश जारी नदराय गो ओश जारी साहबे किराम च बीत उस्मानी गनी बीत अब्दुल रहमान मिनी बीत बाकी साहबे बीत अर्ज करें या सुन तुम तो ऐसे सब्र तलकीन कर तो सब्र वास ऐसे पढ़न ताकि नबी सुन आ के आप से ये आंसू क्यों है नबी पाक सुन दो जालिका रहमत या च रहमत या च शफकत या जन अचो किन अबर चु ये वन आय गो चश्मो की ओश त्रावन ओश वादन अत आय ने इस्लाम ममू ये ओश तो यमिस यह खुदा सद तरफ रहमत शफकत आलामत आइडेंटिफिकेशन कमिशन अमिस दिलस मह शफकत नरमी तो खैर अमन तथा कन औलाद दोद यह औलाद खास कर ये जवान साल औलाद आमिस मल मोज खून कड़ित पढ़ लिख आम खानद बची तैयार कर आला से आला एजुकेशन तो तरबियत आम अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमूत ये दोन बचियन तालीम दिस बाले करन बेहतरीन तरबियत करनस तालीम दिस तक दोपुख तिम आसन कयाम दुख दसु मोल आसी जनतस मज मे सत कह कत कह ये कहन अंगजर अलाय रसूल ताजदार सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम पत कर अलाय कत कह दो जन्नत में वो बाप मेरे साथ इस तरहगा इस पन्नन औलादन पन्नन बचियन दोन बचियन तरबियत करे यमो कर सब पन्न तरफ कोशिश बह कर इन ये अर्ज यकीन कि मुसीबत पहाड़ इन कलस पे विक हको इन मरहम कर मगर इतनी बात है इस कर इन सब्र की तलकीन यस तलीम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यस तलकीन नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यस तलकीन कुरान पाकन कर रब करीम इरशाद फरमान इन नमा युवा साबिरून अजरहुम बिगैर हिसाब कल कयामत के दिन इन सब्र करने वालों को जब अजर दिया जाएगा सवाब दिया जाएगा परवरदिगार फरमान तूता अजर दिमक तूता सवाब दिमक यूतन अंत ग्रंथत आसी परवरदिगार के निमत सुई अजर तो सवाब अता जजाए खैर के नकता अच्छा यकीन अ दुखस मस मुसीबत मज इन शायर और साथ साथ इस हमशेर से ये सलूक आ कर हम पुरजोर अल्फाज में उसकी भरपूर मजम्मत करते हैं कंडोलेंस करते हैं और शरी कौंसल अहले सुन्नत की तरफ इसके भरपूर अल्फाज में मजम्मत करते हैं और इस बहीमाना कत्ल की और इस जुल्म व तशद्दुद की सख्त अल्फाज में मजम्मत करते हुए ये बयान करना चाहते हैं हुक्कामे बाला तक ये बात पहुंचाना चाहते हैं कि ऐसे जालिम और कातिल शख्स को कड़ी से कड़ी सजा इस तरह की सख्त तरीन सजा दे देनी चाहिए जो आगे लोगों के लिए दर से दर सख्त तरीन इबरत और सबक है ताकि आइंदा कोई भी शख्स इस तरह की हरकत करने से पहले एक मरतबा नहीं हजार मरतबा वो सोचे ताकि हमारी माँ बहन की इज्जत और असमत और बरकरार रहनी चाहिए क्योंकि हमारी माँ हमारी बहन ये हमारी जान है ये हमारी शान है ये हमारे खानदान की इज्जत आबरू होती है हमारी माँ बहन पे कोई उंगली उठाए इस तरह जुल्म और तशद्दुद करे इस्लाम ने हरगिज इसकी इजाजत नहीं दी है चाहे वो कोई भी बड़ा दुश्मन हो हरगिज इस्लाम ने दुश्मन के साथ ये करने की इजाजत नहीं दी है अगर मैं कहा मुसलमान ही आशी मुसलमान सु कत्ल अज़रोए शरीयत अज़रोए कुरान नाजायज हराम गुनाह कबीरा ऐसा इंसान करने वाला जहन्नम की आग में हमेशा जलेगा लिहाजा अल दुनिया अगर इस्लामी हुकूमत आशा इस्लामी सजा व साफ से साफ अल हुर्र बिल हुर हर सरेआम इसको कत्ल होना चाहिए लेकिन ये ठेको ने इस्लामी कानून चुनिए मैं कथ जो समझ इस्लामी हुकूमत क्या है एक हाकिम वक्त कर मगर ये वन हुकूमत हुकूमत से तहत रोज ये तीन रूल्स आसन उसूल रोजन मगर हम इनसे परजोर मुतालबा करते हैं डिमांड करते हैं कि ऐसे अफराद ऐसे अशखास को सख्त से सख्त सजा मगर कौन सी सजा जो दीगर लोगों के लिए इबरत बने बाय से सबक बने और बाय से इबरत बने अल्लाह तला से दुआ करन के परवरजगार करी निमंत सब्र जमील अता अजर अजीम अता और अल्लाह तला से करो दुआ वही तिकाज यह सान बन अच बोर्ड हक अस पे तिंद खुद करो वे दुआए मगफरत परवरदिगार करें तमें जन्नतुल फिरदौस अता जन्नतुल मावा करें अता और बिलखसूस यम तम से वारसिन पसमानदगान तम सुंद मोल या बोच या मोच या बेनिश परवरदिगारा
करीम खुदाए यमन दिवानी गम तो बर्दाश्त करनु तौफीक ये मुसीबत बर्दाश्त करनु तौफीक यमन कर सबरे जमील अता अजरे यसीन करो पता परवरदिगार तमिस हमशेरास कर मागफिरत परवरदिगार कब्रुन मंजिल करो सहलता आसान लहरे लहरे करो जन्नत अता तमसुसा कबर कर रोशन तो मुनवर अय करीम खुदाया पाक परवरदिगार तमिस करे तोड़ कालम जान अस कर दशवे आलम जान परवरदिगार अस ने अकल जबात ईमान पर जबान तुझे कलम आजम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम और कसकट करवा करे बाकी जी शोर थे ये तन मेहमान इमन तमाश पानो तजती कलमात पेश करें बकर ये इजन एस मौलाना मुफ्ती मुदस्सर साहब अमजदी समन वोने कि ये एस हमशेर जिंदा आसे मौज बिन तमी छ जिंदगी मस्ती पर्द और ये पद ये दुनिया द्राई तम पद छ मिसाइस पर्द तब तो लिहाजा अस ये अमिस बहन वाई मरने पद पर्द करो सो गई खुदा सवाल अल्लाह तला कर मगफिरत मगर अस पज नम फोटो आम दिन सोशल मीडिया दिन के मतलब शर्म आते हैं बोलते हुए तिमन लोड जन महस दुनियावी चंद मफाद के लिए व्यूवर्स बढ़ाने के लिए अपना दुनियावी मकसद हासिल करने के लिए उस बहन की इज्जत को उछालते हैं लिहाजा तिमन तिश गुजारिश कर रिक्वेस्ट कर तिम दिन अम सुन तस्वीर फोटो अगर खबर पाशतू तरीकस मजासी क्या आसी खबर करीन पेश तुन हरिश के क्योंकि इसके खिलाफ आवाज उठाना ये हमारी बेसिक और बुनियादी रिस्पॉन्सिबिलिटी और जिम्मेदारी है ताकि आवाज गस अत खिलाफ वतन तिमन जो जालिमन तिमन कातलन को सजा मिल मगर ये फोटो वायरल अम तरीक कर अल्लाह तला कर तो जजाय खैर अता तुन यून थन कबूल सोन यून थन कबूल परवरदिगार कर अमन ईमान अता परवरदिगार बुजुर्ग चेतन अत दारित करीम खुदा इमन तिगर सेहत व तंदुरुस्ती अता अमन आफियत कर अता सानियन माजन बेन कर इज्जत व आबिर अता सेहत व तंदुरुस्ती अता आमीन व सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन अस्सलामु अलैकुम।